मान व सम्मान के योग्य बुजुर्गों, नौजवान साथियों, माताओं, मेरी प्यारी प्यारी बहनों, राम राम। तू भी खोल दे। कांगणा खोल सूरी की कांगणा। म्हारे धोरै के जवाब था, यो लहंगा भी म्हारे आला पहरी जो हमने बरी में चढ़ाया था। हाँ तो फिर क्या अच्छी बात सै, कती ए नांगे बुच्चे घर की सै के या? मुकेश, मेरे भाई, मेरे दोस्त, अरे मेरे मित्र, मन्नै बेरा, मेरा दोस्त ही मेरा जीवन है बस। कुछ भी ना दे रख्या। और बतेरा खर्चा हो जाया करै। और के टूम चढ़ा रखी तेरे? पागल हो रही के? के करण लाग रही थी तू? छोड़ दे मन्नै। मेरी बात सुन, बैठ, बैठ। 24 घंटे दारू, जुल्फा, गांजा, के बेरा के के नशे। छोड़ दूंगी मैं तन्नै। ना जाणा, कोई घरवासा कोनी होंदा बिना माँ बाप, बिना परिवार के। हाँ, तो हमने भी देणा चाहिए था अपनी बेटी तै। देवांगे तो बरतेगी कित तै? कोई बात ना माँ, बेटा। परमात्मा तै डरियो, उसके घर देर हाँ देर दी। हम थारी गेल, हम थारी गेल हाँ, मैं दिवाऊंगी तन्नै, चल। देख लियो कितने दिन कमा के खुआओगा। हरीश बेटा। खाए दिन बणाए, कपड़े पाटे घर ना आए, आड़े लेके बड़ेगा इसने। इसा कमा के खुआणिया देखे कोनी। म्हारी छोरी नै सुख। इसकी। मरोड़ तो गाड़ियां में चल। म्हारी छोरी नै सुख है ना। हाँ। म्हारा बटेऊ राजी है ना, म्हारी छोरी गेल्या, बात खत्म। हमने इनते किमे ना लेणा। खरीद लिया बटेऊ तो हमने। मेरी साली का रहा हूँ, बतान तो लाग रहा। कोई जरूरत कोनी इसे बेईमानां में रहन की। अरे इसे, एक मिनट, कित जा भाई? भाई, आ जाएगा संजय कोई ना कोई ठिकाणा। इन जलादां तै दूर रहूंगा तो ही ठीक सै। किसी बावली बात करण लाग रहा है। अरे, इब तो थारी डिमांड भी पूरी करण लाग रहे हैं हम, हैं? किसी डिमांड, कौन सी डिमांड? जुण सी तेरी माँ करण लाग रही थी। मैं हाथ जोड़ू हूँ, मन्नै पाप में ना गड़ाओ, मन्नै कोनी चाहिए किमे भी। ए बेटा। अर मेरी माँ नै के है भाई, उसने तो अपनी जिंदगी जी ली, आगे जीवन तो मन्नै जीणा है। हरीश जी। सारी उम्र थारे तै क्यूकर आंख मिलाऊंगा, के जवाब दूंगा कल नै मंजू ती? मेरी बात सुन बेटा, देख, बड्डी लुगाई थी, उसने कह दी और हमने पैसे दे दिए। हाँ। कोई दिक्कत कोनी हमने। अरे, तो न्यू सोचे ना हम दुखी होए, दुखी कोनी होए। मेरी तो बेटी बरगी है यार। घर छोड़ के जाओगे, कल नै सारा गांव समाज मेरी बाहण पै आंगली ठाओगा। न्यू घर छोड़ के नहीं जाया करते भाई। थारे पै आंगली ठाओगा समाज, वा थामने देखगी। और जो आंगली मेरे ऊपर ठाओगा, उसका क्या जवाब दूंगा मैं? मेरे बारे में भी सोच लो किमे। कित जागा तै? न्यू बता। हाँ, कित जाओगे मेरी बेबे? घणे ठिकाणे सै, हाथ पां मेरे सलामत सै, खा कमा लूंगा किते। मेरी बात सुन बेटा, कित्ते जाण की जरूरत कोन्या। देख, इब तेरे धोरै कोई काम धंधा नहीं, ना रहण की जगह। तू न्यू कर, या मंजू सै ना, या मेरी बेटी ए है, तू म्हारे घरां रह। जब तन्नै काम धंधा मिल ज्या, घर रहण नै हो ज्या, तू बेशक चला जी, कोनी नाटांगे हम, पर ये फिलहाल खातर तू आड़ै ए रह जा, ठीक हो ना जी? हाँ, हाँ, ठीक हो। ताई, एक बात बताऊं, मैं साली के रहंदा अच्छा लगूंगा के? क्या? अरे अच्छा क्या हो था, चाल ना, तेरा घर सै। इसा ए बेटा तो तू, अर इसा ए संजय, बता, इसी ए बहू या, अर मेरी तो देख्या तो इसी ए बहू या। बेटा, हमने दोनों में कोई भेदभाव कोन्या, हाँ। कोई एतराज कोन्या। ठीक कहण लाग रही है मौसी भी, कित जावांगे? अपने बाळकां का लागण लाग रही मैं। मंजू, कोई घणा दिमाग पर ना सोचे। पेटा भर जाएगा। हाँ। जी, जै न्यू जाओगे किते लेके ना, खामखा न्यू डर सताए जाओगा। मेरी बेबे बेरा ना किस हाल में होगी। तू म्हारे कह्या तै चाल पड़। हाँ, चाल पड़ो, काम धंधा मिल जाएगा। हाँ, बेशक चले जाइयो। आ जाओ। हम खुद कह देंगे। बैठ। बैठ जा। आ जा मंजू। चल। देख, न्यू जाया करे के, म्हारी भी आत्मा कलप कलप कर रहे हैं। बैठ जाओ। ले बेटी। देख्या बेबे, मैं कह्या करती ना, मेरे कर्म इतने बढ़िया कोन्या, मन्नै तेरे जिसी सासू कोन्या मिले। पहला तो माँ बाप नी रहे, फिर काकी नै घाट ना घाली। अर इब मेरी सासू नै, के बुरा कर रख्या मन्नै इसा? ए मेरी बावली बेटी, तन्नै तो सब किमे ठीक मिल गया, पर उनके है ना नीत में खोट था, अर इस खोट का बखत तै बेरा पट गया। ठीक है, उनने तो बहुत कुछ खो दिया, तन्नै किमे ना खोया। मौसी, पहले थोड़े एहसान थे के थारे, इब कै दिन पूरा पटेगा आड़ै बैठे बैठे। ए बेटी, जब बाळकां पै ये एहसान हो गए ना माँ बाप के, तो फिर दे दाल ना पाणी, फिर तो माँ बापां के तो बाळक ना और बाळकां के माँ बाप ना। अर मंजू, तू खुद नै क्यूं कसूरवार मानण लाग रही है? मेरी बाहण में कोई कमी कोनी, जे गलती करी है ना, तो उनने करी है। अर देखिए, एक दिन उन्नै अपनी गलती का पछतावा भी होगा, अक उनने के खो दिया। रोएंगे माथा में हाथ मार मार के, इसे बाळक मिल रहे हैं क्या आजकल? अरे भोली छोरी है, समझ गई? अर उननै कदर कोन्या आई, उननै न्यू कोन्या बेरा अक बाळक धन होया करै, पैसा धन ना होया करै, पर कुण समझावै मोटे दिमाग नै? कोन्या समझ में आवै मौसी उनकै, ना वे इसे माणस। क्यां नै समझाणी है, तेरा लोग तेरी गेल्या है ना, बात खत्म। अरे माँ। इतना बेचारे नै किमे काम नहीं मिलता, इतना यो घर रहा बेटी। अर मैं तो न्यू कहूँ, भतेरा बड्डा ढूंढ है, के छाती पे धर के ले जावांगे, अपणा दोनों भाण जी कर न्यू रहो। अर माँ, उननै तो शान मानना चाहिए मेरी बेबे का। के था उनका छोरा, कितनी दारू पिया करता, मेरी बाण के जाए पाछै देखिए। अर आज सब तै बड्डी बात तो रीना या लागी मन्नै, इतनी दारू पिया पाछै भी उसनै हाथ इसका पकड़या। तो वही तो माँ। मैं तो अपणे माँ बापां का ना हो जाए ना, मरता तो उड़ा आवै है। हैं? हैं? तू तो बहुत भागवान है बेटी, ठीक सै। अर अपणे आप नै अर अपणे कर्मां नै दोष नहीं दिया करते, भगवान जो करै सै ना, बहुत अच्छा करै है। अर वो रोवेंगे, तू देख लिए। बस। अक मौसी उस दिन तू बहुत बढ़िया बात कह तू ना रो री, हाँ, ठीक सै। तू ना रोवै, तेरे रोण के टाइम गए अर उनके शुरू हो गए। बुरा बखत आवैगा तो उनका आवैगा। मैं ना बेबे, बचपन तै ही ताई दुख देखती आ रही हूँ, कद सुख के दिन आवेंगे? हाँ। कर इसनै चा पाणी पिया। चल, और उसनै, इसनै भी ले, मैं बूझ के आऊँ। हाँ माँ, तेरे बेटे का ही फोन है, वो चा पाणी मांग। एक बार। मैं दे आऊँ एक बार, हैं? बस। मैं बनवा दूँ मौसी। ना, ना, आई। बैठ। ना, अच्छा, बनवा दिए, पी ले एक बार, पी बात। ले, मैं अभी इससे बात कर आऊँ एक बार। निरभाग के राखड़ा लिकड़ के चल्या गया, लेके उसनै बन्नो नै। सारी रात बाट देखी, मखा ले आवैगा, न्यू नी बेरा कुछ खाया पिया है, कड़ै पड़े हैं। हैं? कोई न्यू भी चल्या जा करै घर छोड़ के, थोड़ी मोटी कह भी दे माँ बाप। क्यूँ चिंता ठा रही है माँ? कित्ते नहीं गया वो संजय, अर वो उननै गाड़ी में बैठा के ले गए, मन्नै देखे थे। अच्छा, उनके गेल्यां चले गए? हाँ, उनके गेल्यां गए हैं वो। बस। और कुछ तो पहले आया था निरभाग, और कुछ ही उसनै कति नौकर बना के रखेंगे। एक बात बता माँ, उसनै नहीं दिखी, तो तू क्यूँ चिंता ठा रही है? इन्हें कर्मां जोगा सै वो, क्यां तै चिंता करण लाग रही सै? एक बेटा और एक बहू सै ना तेरे धोरै। ए बेटी, बेटा बहू तो सै, जाम तो वो भी राख्या है। निरभाग तै न्यू कही थी, माँ जी बगले पीसे देण लाग रे, तू आड़ै ले लेंदा, आड़ै हो जांदा न्यारा, अपणी देहळ पै तो रहंदा कम तै कम। मन्नै कही है ना थी या बात तो, अगर न्यारा हो जा, आधा हक ले ले, फिर उसका ना ही दिमाग में, गया तो गया ही, हम के करां? और तू तो हक दे दे, मूत के बळ काढ दे तेरे हक नै वो। ए, इब तो थोड़ी कम कर रहा था पीणी। कित माँ, तन्नै तो ये बात आ रही, बिन वो झोंका दा। ना, एक बात बता, जब पीणे लाग गया माणस, तो हफ्ता 10 दिन का ब्रेक होया करै, वो अपणा बैल कोना छोड़ै, उन्नै मूत पीणा तो वो पीवैगा। भाई, मन्नै तो तेरे बाबू तै डर लागै है ना, मेरा तो इसा जी करै है अक उनके बाहर न जाकर ना उनकी इसा जुलूस काढ के आऊं, याद राखैं वो सारे जणे। जित पड़्या है ना, पड़्या रहण दे, चिंता करण की कति जरूरत नहीं है। इस घर में मुश्किल तै शांति होई है, शांति रह लेण दे, हाथ जुड़वा ले। दूसरी बात माँ, उनका के खोट सै, म्हारे में कमी थी, तो वो गया। किसका खोट सै, किसका खोट ना सै, किसे की मेर लेण की जरूरत ना है। हम अपणी जगह पर सही है, बात खत्म। इसी माणस खाणी आई थी, उसनै और लेके लिकड़ गई। कुछ नहीं माँ, घणी भड़क ना लेवै तू, ठीक है? अपणा खा अर तू जी सा ले। के जी से लेणे थे, जिसकी औलाद निरभाग लिकड़ जाए, उनके सारी उम्र का न्यू रोणा रहा करै है। उड़ै नौकर बणा के धर देंगे उसनै। उस तै कटड़ुआ तै पाणी पिया आई थी, पिया के आऊं। प्याया। ए माँ, मेरे देवर अर देवराणी घर तै लिकड़े पाछै मेरा तो कति जी सा आ रहा है। मेरी सासू तो रटे जा है उनका ए नाम, पर मेरा सुरग में साजा हो रहा है। ए बावली बेटी, किसा जी सा आ रहा सै तन्नै? क्यां तै री माँ? क्यां तै के होती, ज्यूकर लिकड़ के गए सै, ज्यूकर उल्टे भी बड़ जाएंगे वो तो आगे नै। न्यूकर बड़ जाएंगे? दाऊं बड़ जाएंगे। हाँ, ये वैसे भूंडे ढाळ गए हैं, क्यूकर मुँह होगा उनका उल्टा आण का? ए तन्नै कोनी बेरा, बावली बेटी रहगी तू तो। तै इसा काम कर ले जो सांप भी मर जाए, लठ भी ना टूटे। आए माँ, इसा के काम करूं? इसा के काम करूं? तो मैं तो बावली रहगी, मैं तो न्यू समझूं थी मेरी बेटी स्याणी सै। अच्छा। हाँ, कागज कार्रवाई कर ले अर इसा काम कर, सब किमे तेरा नाम हो जा, उल्टे भी आ जा, तन्नै किमे भी ना मिले। माँ, कहवै तो कति काम की बात सै। बुद्धि में तो मेरा भी बड़ा है, मैं तो इस बात नै कति भूल रही थी। काल नै ढाळ तीन चार बाळकां की आंगली पकड़ के भीतर नै बड़ जा, हैं, सबके में आधा माध बटेगा, के रह जाएगा मेरे? जिब्बे तो कहूँ सूं, आधा कुणबा जाए में के नर लेके बड़ जाएंगे फिर। ना, आंधी आधा बंटवा लेंगे, तू हांडी जाइए आड़ै पुंजड़ी मारती। ए माँ, जब तो माँ भगवान का रूप होवै, देख तन्नै मेरे ती कितना सुथरा रास्ता दिखाया सै। इब मेरी या बात कति बढ़िया ढाळ समझ में आगी। इब मैं कोई भी काम कच्चा नहीं छोड़ूंगी। हाँ, पक्के कामां तै लिए। सारे काम पक्के करती चालूंगी, टेंशन लेने की जरूरत नहीं, अपनी बेटी पर भरोसा रख। जिब्बे तो, अर भूल जाए ना किमे बात तो फेर पूछ लिए, फेर बता दूंगी। ना, इतनी माड़ी बुद्धि की ना हूँ, बावली हो रही है के तू? चल ठीक सै, मेरी सासू आगी, देखां, धर दे माँ। अच्छा, ठीक सै, ठीक सै बेटी। माँ ने कति बुद्धि की बात करी है। कागज कार्रवाई वाला काम तो करना पड़ेगा। हाँ माँ। बेटी, बिजली आ रही है, वो काटनी थी बरसीन, ला दे ना गारे। हाँ, हाँ, इब ला आऊं ना, टेंशन ना ले तू, ले फोन धर दिए भीतर। फोन आ रहा था? यो तो मेरी माँ का था, राजी खुशी की बूझे थी। मन्ने सोची हरीश सर का आ रहा। मुकेश। हरीश मेरे भाई, आखिर में बदल गया तू, है ना? भाई, किम्मे कह ले भाई, चाहे न्यू कह ले लुगाई का गुलाम हो गया, चाहे न्यू कह ले मैं बदल गया, पर आदमी के ऊपर भाई, मेरा बादशाह बेगम का गुलाम होके रह गया। अरे तू उसके गेले ही चला गया। अरे लुगाई अपना घर ना आया करती हरीश, तू उसका पल्लू ओढ़ के उसके गेले हो लिया, या के सुनी मन्ने? मुकेश, हालातां की मार कोनी पड़ी तेरे ऊपर। अर मैं तन्ने कहूँ भाई, मन्ने छोड़ दी दारू, सब नशे पते सब ऐब छोड़ दिए। हाँ रे। तेरा आगे हाथ जोड़ूं भाई। मेरा भाई देख, मैं अर संदीप तेरा घेर म्ह रहे हाँ। पूरा बस काकी ने मेरे तै सारी बात बता दी, न्यू बोली वो तो भाई लुगाई के गेले लिकड़ गया। यो बहुत गलत करया यार इस तरह। भाई, तेरी काकी ने मतलब मेरी बुराई गिणवा दी होंगी तेरे आगे, पर जो खुद ने उनने म्हारे गेल्या करया है ना, वो आ बात नहीं बताई होगी। अरे वक्त पड़े पर जो बदल जा वो माणस नहीं होंदा हरीश, अर तू बदल गया, बदल गया मेरे भाई। भाई ठीक सै। तन्ने मेरे ते भी कही थी, न्यू बोल्या मुकेश भाई, मैं तेरा साथ नहीं छोड़ूंगा, लुगाई अपना बीच में नहीं आओगी, भाईचारा न्यू एक अपना कायम रहेगा। और आज तू छोड़ के ना अपना लुगाई का पल्लू ओढ़ के बैठ गया। अरे तो मेरे सुसरे बेवड़े, मेरी तो सुन ले, भाईचारा वो है। हाँ, के सुना अपना, न्यू बता। अरे तो भाई लुगाई म्हारे भी थी, हमने कदे सुनी? ओ हम कदे उसके गेले गए? ओ बटेऊ, आप आपकी गाओ, मेरी तो सुन ले यार। मैं न्यू कहूँ मेरे मरण के हालात हो रहे हैं यार मुकेश, तन्ने दारू की भावै भाई, मन्ने छोड़ दी, मैं न्यू कहूँ अच्छा तू भी छोड़ दे। तेरा भाई तो बोलता, तेरा भाई जान देवे तेरे खातर। ए मेरे देगा जान, तू डट जा तू, जान तो तेरी मैं चणियां। ओ भाई रे, ओ हाथ जोड़ूं, जान तेरी चणियां में जान न हो रही है। खामखा की भड़कबाजी करण लाग रहे बेमतलब में। बेफालतू की बात करे है यार। देगा जान यो। एक ब्लॉक लिस्ट में गेर दे इसका नंबर, ना तो फेर कॉल करेगा कुआं। ब्लॉक के मार दूंगा सान, ब्लॉक। किसा छोह में बोला था, कौन था? के बताऊं संजय, वो गाम के थे भाई, दो चार यार दोस्त, उठ्या बैठ्या करदा उन धोरै। वो फोन करे जा सा, आजा, बदल गया, लुगाई का गुलाम हो गया। हाँ, तो भले माणस छात पे खड़्या हो गया, तो इतनी जोर जोर तै बोलण लाग रहा, तन्ने बेरा है, परले पाने तो ही रुके जां थे तेरे, किमे दिक्कत परेशानी है, किमे दिमाग में चाल रहा है, कि तेरा जी ना लाग रहा, कोई भी समस्या है, तो मेरे तै बता ना, इसने अपना ए घर समझे। संजय, बात तो तू ठीक कह है कि अपना घर है, फिर भी यार, उनका हार बोल्या दूसरा घर, थूकण का भी डर। और मन्ने कोनी बेरा था, मेरी आवाज़ भाई दूर ती गई। कोई ना, आगे ध्यान रखूंगा। और मन्ने कोई दिक्कत परेशानी कोनी, कोई बात हो तो तन्ने बता दूंगा। अरे बढ़िया ढाल नहा, धो, खा, पी, ओढ़, पहर और टेंशन फ्री रह। दिमाग ने जितना शांत रखेगा ना, काम उतनी तगाजे तै मिलेगा और उतनी तगाजे तै बनेगा। इब एक बात बता भाई, तू टेंशन लिए पड़ा रहेगा, हैं? किमे आणा जाणा कोन्या, होणा वो ए है जो परमात्मा ने लिख रख्या है। ठीक सै, अपने हाथ में तो कोशिश है, आपां कोशिश करण लाग रहे हैं सब कुछ ठीक करण की, बाकी वो परमात्मा पर छोड़ दे। बात तो सारी परमात्मा पर छोड़ रखी है संजय, पर उन बातां पर रोणा आवे है। जो मन्ने नासमझी मेरा गेल ने टाइम खराब कर दिया ना संजय। हाँ। हमरा उल्टा तो आ नहीं सकता, ये तो बस पछतावा रह गया। एक बात बता। दो पीसे जोड़े पाऊँ और मैं भी, अगर जब मैं ठीक ढंग तै कमांदा, नशे पते ना तो ही करता आगे का देख ले, जिंदगी भतेरी लंबी पड़ी है। अरे इस तरह ढाला मेहनत करेगा ना, सब कुछ हो जाएगा। पाछली बातां ने भूल जा, पछतावा करे तो कुछ नहीं होना भाई, समय नष्ट होगा। सुन, इतना मेरी नौकरी की बात नहीं बनती है ना। हाँ। इतना मुड़ लेबर चौक पर चल्या जाऊंगा, कोई को तो काम वाला आ जाओ। ना रे, इसने म्हारी नहीं करवाओगा के तू, हैं? अरे न्यू कहेंगे लोग, अगर जब ना ए औकात थी राखण की, हैं, तो क्यों बुलाओ थे? अरे, ये तो लेबर चौक पर खड़ा होना ठीक लगेगा, हैं? ना भाई, म्हारी बेइज्जती है। तन्नै पीसा, धेली, गाड़ी, घोड़ा, किम्मे भी चाहिए यार, मैं बैठा, मैं सुथरे रुपये कमाण लाग रहा हूँ, घर का ब्योंत ठीक रहा, सारी बातां की मौज है। अर म्हारा तो सारा कुणबा इस पे, मंजू पे मर्या जीवै है, हैं? बेरा के बात भाई, ये मेरी समझ बदल गई, मेरे विचार बदल गए। इब तो बस मन्नै न्यू लागै है कि काम कर ले, कुछ कर ले, कोई काम छोटा बड्डा नहीं होंदा। काम छोटा बड्डा नहीं होता, लेकिन जितना माइंड तेरे में है, जितना तू पढ़ रहा है, लिख रहा है, उस लेवल का तो काम करेगा। अक आज समय विपरीत है, तो इसका मतलब तू कुछ भी दिहाड़ी धप्पा करता हांडेगा, हैं? अरे अपने आप ने क्यों भूलने लाग रहा है? तू जो है, जो टैलेंट तेरे में है, तू वो काम कर नै, तगाजे तै सक्सेस मिलेगी। अरे न्यू दिहाड़ी कर करके करोड़पति बनते, अमीर बनते, तो आज ताईं तो भाई ये सारे मजदूर करोड़पति होते। सारा भाई हार्ड वर्क के साथ साथ स्मार्ट वर्क भी जरूरी है आज के टाइम पे, ठीक है? और हार्ड वर्क वो करें हैं जो मतलब स्मार्ट वर्क नहीं कर सकते, समझा? समझने की कोशिश करिए मेरी बात ने। ठीक सै भाई। हाँ, चल। बाकी न्यू सोच रहा था मैं, हाँ। जो मैं कहण लाग रही हूँ ना, उस बात ने ध्यान तै सुण ले। इसा के सुणावैगी? तेरे भाई के बारे में बताऊं हूँ, इब तो वो लिकड़ गया आड़े तै अपनी बन्नो ने लेकर, हाँ। हैं? और उसकी बन्नो ने वो इतना सिखा दिया, अपने बैल कर लिया, तो तन्ने के लागे है, काल ने इस जमीन जायदाद के बारे में उसती नहीं सिखावैगी? कित सिखावैगी? बावली बूच माणस, इस घर के लिए आज ताईं जो भी कुछ करया है, सब कुछ तन्ने करया है। हाँ, वो तो मन्ने ही करया आज ताईं। उसने कदे करया है? ना, वो तो पीण दे सिवा कोई काम नहीं था उन्ने तो। वाए बात समझाण लाग रही हूँ, तो इस सारी जमीन पे, घर पे, सब क्यांए पे किसका हक होना चाहिए? हक तो इस हिसाब से सज्जन जी अपना होना चाहिए। है ना? हाँ। हाँ, तो वाए बात मैं तन्ने समझाण लाग रही हूँ। काल ने कुछ भी हो सका है, ये वे गुस्से गुस्से में लिकड़ गए। काल ने वे भाई बालक भी होवेंगे, चिलक भी होवेंगे, तो आधी प्रॉपर्टी का साझेदार वा जब आके खड़ा हो जाएगा, अक मन्ने मेरा हिस्सा दो, तो तू क्यूकर दे देगा? वो तो सही कह, मांगेगा। हाँ, वो तो मांगेगा, पर हम द्यां तो कोनी उसने उसका हक है, और उसका खातर हमने कुछ ना कुछ तो करना पड़ेगा। अरे फिर बात ने गोल गोल क्यों घुमावे, सीधे तरियां बता दे नै, अक न्यू न्यू करना है। न्यू करना है, मेरी जानकारी में एक वकील है, उसते मिलना है, और वो प्रॉपर तरीके ते तन्ने न्यू बता देगा, अक क्यूकर या जमीन उतरेगी, क्यूकर तेरा भाई रिजेक्ट होगा इस घर ते, किस तरीके ते कागज कार्रवाई होगी, सारी जानकारी वो तन्ने खुद ब खुद दे देगा। देख, देख, कल ने धोखाधड़ी के केस में आपां भीतर पावां। मंदबुद्धि का माणस है, हम वकील की जो कार्रवाई करांगे ना, वो कानूनी तरीके तै करांगे। हम धोखाधड़ी करांगे तो घर क्यां गेल करांगे, जो कि हम इन्हें जाणे नहीं पाटण द्यां। अच्छा। इतनी बावली बूच लुगाई कोन्या तेरी, मेरी बुद्धि तो चाले, तेरे में दिमाग ना होता है। फिर मैं तो तेरी ए चालूं, ज्यूकर तू कहोगी ना, न्यूए कर दूंगा मैं तो, ठीक है? हाँ, तो कल चालिए मेरी गेल्या कोर्ट में। ठीक है, कल चाल पड़ां हम तो कोर्ट में। हाँ, इस बात ने कति मुद्दी में बैठा ले और आ जा इब नीचे। किमे देख ले काम धंधा, ना तेरी माँ फिर बरड़ावेगी। चाल आ जा अभी तो। मैं तो वो लत्ते की तह करके आऊँ, तू चाल। ठीक है। सर, हमने मेरा बाप कहते जमीन म्हारे उतरवाणी है। हाँ, एक मेरा देवर सै, वो बेवड़ा है, हम ना चाहते उसका जमीन उतरे, क्योंकि सारी ना बेच देगा, मेरे सुसरे के नाम का बट्टी लागेगी खामखा। भाई, इसा है, अगर आपने या जमीन तरवाणी है ना अपने फादर से, यानी अपने बाबू ते, तो फिर इसा करो, मैं कागज़ दे दूँ हूँ, ठीक है, उन पर साइन सुइन करवा लो, ठीक है, और फिर जो आपके पिताजी हैं ना, वो ब्लड रिलेशन में आपके नाम जमीन तरवा देंगे सारी। उसते फिर के है, जो आपका हो ना कि भाई आपका छोटा भाई है, वो दारू दूरू पीवे है, तो वह जमीन फिर आपके पिताजी आपका नाम तरवा देंगे, उसका नहीं जावेगी। हाँ, हाँ, साहब, यो ए काम करवाना है। हाँ, वो इसमें नू बता दो कितने रुपये लागेंगे और डॉक्यूमेंट्स वगैरह के कुछ चाहिएंगे? डॉक्यूमेंट तो भाई इसा है, फरद कढ़वाणी है। अच्छा। ठीक सै। हाँ जी। अरे एक तमने दादा लाई इंतकाल हो है, हाँ जी। वो कढ़वाणा है, ये दो ही कागज ले आइयो, ठीक सै। ठीक है जी। हाँ, ये तो मैं करवा दूंगा जी। जो जो कहा है ना, ध्यान से सुन ले। हाँ, सुन ली, ये दो ही बात है। हाँ। फरद और वो दादा लाई इंतकाल। बस ये ले आओ, थारा काम करवा देंगे पक्का कति। आज एक बात और पूछूं हूँ, कदे काल ने मेरा भाई मेरे पे केस तो नहीं गेर दे? हाँ, या तो जरूरी बात है जी। एक बार जब तेरे नाम में जमीन आ जाएगी, फिर के कर सका है? हाथ कट जाएंगे उसके कति। अरे 1% मान ले केस करे भी जागा, अरे 20-30 साल हांडे जागा, के हो है? नाम तेरे जमीन आए लेगी, अपना आराम तै खाइए, बोइए, मजे करिए, बस। चलो, ठीक सै जी, एक बार फीस और बता दो, और कै दिन में कागज रेडी हो जाएंगे? वाह। भाई, फीस तो इसा है, 33,000 फीस है। अर बस कुछ ना, 4-5 दिन में थारे कागज भी तैयार हो जाएंगे, थारी जमीन भी थारे नाम आ जाएगी। निश्चिंत रहो कति, ठोक का काम हो जाएगा थारा। सुना है के? वकील का फोन आया था तो गड़बड़ होगी। खड़बड़ के होगी? न्यू हो रहा, तेरा छोटा भाई के भी साइन चाहिए एक दो कागज पे। अच्छा। या जब तो नाटै था। फिर इब जरूरी होंगे, जब फोन करया उन्नै। या बात तो ले सही है, कहण लाग रहा सै। हाँ, फिर उसके साइन हो जाएंगे जब तो काम हो जाएगा ना। हाँ, फिर तो पक्का हो जाएगा, कह था। ठीक सै, तो यो काम तो मेरे ऊपर छोड़ दे, मैं बढ़िया ढाल कर दूंगी। याड़ै बुला देगी उन्नै? बुला दूंगी, क्यां तै कोन्या, तू माड़ी बुद्धि की ला रहा है के मन्नै? याड़ै बुला दे, ये तो आगे काम मेरा है, साइन तो मैं आप करवा लूंगा उस पर। हाँ, तो बस देखता जा, मैं के करण लाग रही हूँ और क्यूकर करण लाग। वो माँ, शर्म ना आती तन्नै तो कती ए, कती शर्म बेच के धर दी, तन्नै कती भी न्यू याद नहीं आती अक तेरा भाई के गेल्या के बण रही अर के ना बण रही। देख ले माँ, जब की समझाण लाग रही सूं अक उसनै आड़ै लिया अर इसनै लिया आड़ै, फिर भी सै तो अपणा ए, हैं? बेटा। उसका के खोट सै उसमें माँ? बात तो ठीक है, म्हारा हरीश तो सादा भोळा है, वा ए 420 थी, अर मन्नै तो रात नै कती नींद नी आंदी, सपना में दिखै खड़्या माँ माँ करता। फिर और माँ, फोन करके नै तू बुला ले उन्नै, मन्नै कुआं भूंडा लागै हो? देख ले माँ, मैं तो इसनै न्यू समझाण लाग रही हूँ, अर इसका तो किमे खोट ए ना था, सारा खोट तो उस चंडाल का था, हैं? आए माँ, देख किसा काबू में कर लिया, किसा माँ तै दूर कर दिया बेटा, एक भाई तै भाई दूर कर दिया, हैं? तू न्यू देख, जब उसनै आड़ै बुला ले अपणे हरीश नै, और वा मंजू तै पैंडा छुट जा उसका, तो कितना अच्छा हो। मैं तो न्यू कहूँ हूँ, जब मन्नै एकली नै कहंदे तो भाई मैं चली जाऊंगी, अर तो मेरे गेल्यां चाल्लै तो और भी ठीक। उन्नै तो फ्री के दो मजदूर थे आगे, खूब गेहूं कटवावेंगे उन धोरै। दोयां की क्यों बात करण लाग रही सै माँ? अपणा तो हरीश सै, वा तो उन्हां की सै, अपणे की रैली काढेंगे वे। बेटी, बात तो तू ठीक कह है, पर उस बन्नो बिना मेरा हरीश आवै तो कोनी अकेला, और उस बन्नो नै मैं बुलाणा नी चाहती। ओहो भी माँ, क्यों चिंता करण लाग रही है? जब उसनै बुला ले, आड़ै आए पाछै पैंडा छुटवा देंगे। ऊं भी सही कह माँ या। हाँ, हाँ, तेरा बेटा मेरी बात तै सहमत सै। ऊं भी कुण सै उसकै आगै पाछै? एक भाण सै, रो पीट के रह लेगी, कुण पूछेगा? ठीक है भाई, थाम जाणो थारा काम जाणै, ज्यूकर ठीक लागै न्यू कर ल्यो बेटा, पर मेरा हरीश मन्नै आड़ै घरां चाहिए। माँ, तू फोन करेगी जब आवैगा, म्हारै कहणे तै कोन्या आवै। ठीक सै भाई, मैं तो इब मिला दूंगी, मिला दियो फोन, ले कर लूंगी बात। और ऊं भी थारा बेटा भी गलती मान लेगा, और मैं भी कर दूंगी फॉर्मेलिटी, इसी तो कोई बात कोन्या। ए कोई बात ना, मेरा बेटा है, जाम्या है बेटी, मैं तो गलती मान लूंगी। मैं तो माँ सूं, ले मिला दियो फोन, करवा दियो मेरी बात। ओहो भी माँ, तू के कहण लाग रही सै? न्यू बात करे तो फोन पर काम कोन्या चालै। उड़ै जा, पायां में पड़ना पड़ै तो पायां में पड़, जाके ल्याणा पड़ेगा माँ। ठीक सै तो भाई, मन्नै एकली नै जाणा, थाम गेल्यां चालोगे? हम भी चाल पड़ां माँ। हाँ, किसी बात कहण लाग रही है, हम तो तेरी गेल्यां हैं, हाँ। सजन, तू दो रोटी खा ले बेटा, रोटी कोनी खा रहा। अरे ले आजा, चाल पड़ांगे फिर। ठीक है माँ। रीना, जाण दे हमनै आड़ै तै, खामखा आड़ै आके जुलूस तारेंगे, अड़ोसी पड़ोसी और देखेंगे, थारी बेइज्जती होगी इसमें। न्यू घर छोड़े के समाधान होगा हरीश जी? के बेरा उनकै अपनी गलती का एहसास हो गया हो, अपनी गलती मानण ती आनते हो, और क्यों जुलूस लिकड़ेगा? बड्डे स्याणे हैं सारे, आ लेण दो आप उननै, मैं तो यही बात कहूंगी। मेरा कुणबा है, मैं मेरे बड्डे स्याण्यां नै भी जाणू हूँ। उनकै गलती का एहसास तो रत्ती भर भी कोनी होवै, उन्हें तो रोड़ जोड़ होया हूँ मैं। तो फिर के हो गया? जो भी बात होंगी, के कहणा चाहवै हैं वे, के उनके मन में चाल रहा है, किमे ना किमे काम तो आवै हैं वे आड़ै। अर एक बात बताओ, आड़ै तै आप चले जाओगे, के उन्हें न्यू ना बेरा लागेगा अक छोरा कड़ै रहवै है? वे तो उड़ै आ जावेंगे आपके धोरै। हालात तै ना भाज्या नहीं करते, डट कर उनका सामना करना चाहिए हमनै। सही कहण लाग रही है रीना, एक बार आण तो दो, सुण लेंगे उनकी भी के कहणा चाहवै हैं। अरे बावली, सामना सही बात का होया करै। उन्हें सही अर गलत में फर्क ए कोनी नजर आंदा, बता के सामना कर लेगी तू? तो आप एक बात उस दिन एक भी सुणी थी, ना तेरी सुणी ना मेरी सुणी। तो एक बात बताओ, जाओगे कड़ै? इब तो आपनै कोई काम धंधा भी ना मिल्या है, कड़ै ठिकाणा देखोगे? मदनहेड़ी है मेरा एक जाणकार, उसके गेल मेरी काम की बात हो रही है, उड़ै लाग ज्यां काम में, दाम खूब दाम रवांगे दोनों जणे। ना जी, मैं तो या सलाह द्यूं कोनी। इब मन मानै तम आड़ै तै चले जाओ अर वे थारे धोरै पहुंच जावैं अर फेर बात बढ़ जावै। आड़ै तो संभालण खातर माँ बाबू भी हैं, इसका जीजा भी है, हालात काबू में आ जाएंगे। Our new एकले मेरा मन ना मानता। रीना, मैं हाथ जोड़ूं तेरे आगे, म्हारी तो जो बेइज्जती होणी थी ना, वा हो ली। मैं इस घर की इज्जत खराब नहीं करवाणा चाहता। थारी इज्जत और मेरी माँ जितनी कलिहारी लुगाई आस पड़ोस में गाम में कोनी। मैं न्यू कहूँ जी, मन्नै बुरे बुरे आदमी भी ठीक होंदे देखे हैं, टाइम बदलता भी देख्या है। एक मौका तो द्यो ना, आण द्यो ना। उसकै अक्कल लाग गी हो उनकै बहू बेटा कै दूर होए पाछै। कोई बात ना, मान लो आप, मंजू भी कहण लाग रही है, मैं भी कहण लाग रही हूँ, न्यू नहीं भाज्या करते। मंजू, क्यों बावली बात करे है? जो घर गेल छोड़ आए, उस घर में उल्टी किस मुँह तै बड़ जाएगी? इब तो जो किमे करणा है ना, तन्ने मन्ने अपने दम पर करणा है। आप कमा लूंगा मैं, दो पायां की जगह भी हो जाए कदे न कदे। ना तो आधा फालतू देश किराए पर हुआ है, रह लेंगे, काट लेंगे टाइम दुख सुख में। मैं न्यू ना कहती कि उनका आंदे उनके गेले होणा है, एक बार सुन तो ले उनकी। मेरी बेबे के भी भीतर में या चीज चाले जा सारी हाण। अक गाम राम न्यू कहंता होगा, अच्छी बहू आई थी, छोरे नै और लेगी आड़े तै। सारी हाण ना यो मलमलाट इसके भीतर में रहवै है। मैं तो न्यू कहूँ जी, जब बात सोली घड़ी आंदी हो ना, तो आण दो उसने। उस गाम राम नै उनकी नीत का भी बेरा है और उन सारी बातां का बेरा है कि बहू छोरा नै लेगी या छोरा बहू नै लेके, इन तै जान बचा के लिकड़्या है। और बाकी कोई बात कोन, थारी दोनों बाहणां की मर्जी है ना। हाँ। तो बतला लो, मैं बोलण की टाल कर दूंगा। हाँ, बस। मैं तो न्यू कहूँ, मेरे नै तो हामी शामी भी लाई हो ना चाहे उनके। ना, ना, न्यू तो बात करनी पड़ेगी जी, हैं? चलो। चल मंजू, किमे चाय पाणी की तैयारी करां। देख बेबे, जो गलती होई उसनै माफ कर दे। न्यू कहा करां, टाइम घड़ी है ना, के बेरा के करवा दे, माड़ी घड़ी थी हमारी। अर मैं हाथ जोड़ के कहूँ हूँ, अक अपनी बहू नै लेण आई हूँ, अर अपनी बेटी करके नै उन्नै विदा कर दे। देख ले बेबे, दोबारा गलती का मौका नहीं दूंगी कती भी। माँ, क्यों खामखां ढकोसले तारण लाग रही सै? आच्छी ढाल जाणू तन्नै मैं। रहण दे, क्यों म्हारी खराब माटी करे है? ठीक पड़े हां आड़ै, थोड़े पड़े पत्थर भारी हो है, काट लेंगे म्हारा टेम। देवर, अपणा घर अपणा हो है, अर ठीक कोनी लागते तम आड़ै। अपणा घर है, के बात होगी बता? हर गलती तो अपणे तै होया करे। बेटा, तेरा भाई लेण आ रहा होता ना, मैं जमा नहीं भेजूँ। पर इब देख, पां ठा के तेरी माँ आ रही है और अपनी गलती की माफी भी मांगे है। तो भाई, ये वही है मेरे घर आले, वो ए भाई है, जो दिन थमने पढ़ पढ़ के खाण लाग रहा था। अर वा ए माँ है जिन्हें धन चाहिए था। रे गलती इंसान तै हो रहा है, माफी भी हो रहा उसकी। अरे भाई, आंख्यां पै पट्टी बंध रही थी म्हारे तो दहेज की। क्यों माँ? फिर मन्ने समझाई है माँ की, इसा कोई बात कोनी माँ। देख बेटा, टेम घड़ी होया करे ना, वा कुछ ना कुछ जरूर करवाया करे। हो सके है तेरी माँ की अकल पर पत्थर पड़ गए हों, आँख मीच दी हो घड़ी नै, तो इब सुधरे है, तो एक मौका दे दे। ताई, मैं तो इनका बाळक था खुद का, मेरे चाहे जूत मार लेंदे, पर मंजू नै अर थामने के बिगाड़ा था? थारे गेले जो खराब माटी करी ना इनने, वो बहुत घणा गलत करया। अर जो थाम कहो हो, थाम भेज के राजी हो तो मैं चल्या जांगा, बाकी मेरी आत्मा नहीं मानती। देख ले मंजू, तन्ने के करणा है, जो फैसला तन्ने मंजूर है ना, वो ए मन्ने मंजूर है। माँ गलती मानन तो लाग रही है, और मैं तो शुरू तै ही घर परिवार की नदीदी रही हूँ। कर दो माफ और चलो घर नै। ठीक है बेटा, जब तेरी माँ नै ओड़ बड़ी नै माफी मांग ली ना अपणे बाळकां तै, तो बाळकां का भी फर्ज सै अक अपणे माँ बाप नै माफ कर देवै। और राजी राजी अपणा घर बसाओ, तमने बहुत अच्छा लागेगा। म्हारे के तम बोझ थोड़ी ना हो, यो घर तो हमेशा खुल्या है, हर खुल्या ही रहेगा। और दिन आओ, रात आओ, थारा घर है बेटा, हम के छाती पर धर के ले जावांगे। और वो घर अपणा सै देख। बेटा, भूल जा सारी बातां नै, माटी गेर दे जिन्नै के होया था, के कोन्या। अरे हरीश, जब तड़के आ बोल्या, सांझ नै घरां आ जा, हैं? उन्नै भूल्या नहीं कहा करते, भूल जा तू सारी बातां नै मेरे यार। एक नई जिंदगी की नई शुरुआत कर, और आगे के में दिक्कत आओगी, हम के थारे तै दूर सैं। और रही बात म्हारी बेइज्जती करण की, हम कुण सा पीहर लिए थे, बराबर के हम बता, म्हारी के बेइज्जती होती, हैं? अरे तन्ने भी कितनी गलती कर रखी है, भी तो हमने माफ करी है सै। एक आधी गलती म्हारे तै होगी, कोई ना। हमने भी माफ कर दे। तेरे ती सुधरण का मौका दिया है, तो तू भी इन्ना सुधरण का मौका दे। और हो ले तैयार, जा बेटी। आगे इसी बात को ना हो। बेटी, तैयार कर दे। तैयारी करो। हाँ, देख, मैं आणा हो रहा अपना। मैं भी करवा दूंगी, ला। हाँ, करवा दे। चा चू बनवाए पहला। चा तो ही पिए थी बेबे। अरे बेबे, देख, ये बहू हो ना, बेटी हो है, अपनी माँ नै छोड़ के आवे, अपने बाप नै छोड़ के आवे, 16-17 साल जो अपना खून चुसा चुसा के ना टुकड़ा मुंह में दे दे के पाले है, पोसे है, तै न्यू थोड़ी ना करे हैं अक भाई अगले जाकर उन्हें मार धाड़ काट करो ना। ताई, आगे इसी कोई भी शिकायत नहीं आओगी कती। ना बेटा। सजन। सब बातां ना भूलो। तन्ने भी ये बात नहीं कहनी चाहिए थी। तन्ने भी तेरे ससुराड़िया ब्योंत का बेरा है। भाई, बुद्धि भ्रष्ट हो रही थी, ताता लोग कही गए। अरे कितनी घटा ले, तू खड़ा हो मेरे गेला। और? तू कहंदा बेटा, तेरे पाँव पकड़ ल्यूं। क्यां तै पकड़ ले? किसी बात करो जी आप? किसी बात करण लाग रही है, मैं समझा दूंगा इसको। हो लेगा तैयार, दोनों जने चले जांगे अपने। लाइट आगी सट दे सी नै, या रोटी और काट दूं। छानी में देखा बेटी। हाँ माँ, काटूं हूँ। रोटी तो बाद में गेरिए, काटिए। इसके ऊपर उनने ले तो आए, पर मन्ने भी घणे दिन नहीं सुहावै। मेरा तो इसी रड़कै ज्यूकर आंख में कूणा रड़क्या करै, सही बताऊं बात। तो तू क्यों चिंता कर रही है? तन्नै रेखा पर भरोसा सै अक नहीं, न्यू बता दे। भरोसा है, जिबे तो माफी मांग कै ली आई इसनै, अड़ंगन ठा ल्याई घरां। बस भी तो, तू इतना सबर रख, अक तड़का ही हो जा, इसका सवेरा होण ना दूं मैं। मन्नै के नींद आवैगी बेटी आज। तू आराम तै सो, लांबे पां करके, मैं अपने आप संभाल लूंगी। चल, मन्नै पुड़िया मंगवा राखी सै, तन्नै दूं। इसा काम हो जा अक सांप भी मर जा, लाठी भी न टूटै। अब वाए तो बात करण लाग रही हूँ। मैं तेरे तै पुड़िया दूंगी अर तू दूध में घोळ कै नै अर मीठी मीठी बोल कर उस तै दे दिए। जब मैं देऊंगी तो न्यू सक जावैगा, जेठाणी आज तै इतनी चढ़्या करती। सासू पे शक ना होया करै। वो काम मेरा है अर उनके घर क्यां नै भी बेरा है अक हाथ पांव जोड़ के लेके गई है। हाँ, शक भी नहीं करेंगे। के बेरा हमनै दूध में छिपकली पड़गी, कापा के में खा पी कै बर गया, हमनै के मतलब सै। ठीक है या बात। हैं? तू साइड दे, काट कै आ जा इतना। हाँ, चल, मैं तन्नै वहाँ पुड़िया दूंगी, फिर इतना दूध ताता कर ले तू। ठीक है। बणे गई है तो। हाय चटणी, हाय चटणी, संजय नै लहू पी लिए। माए। हाँ बेटी, हाँ बेटी। जी दुखी हो रहा बहुत घणा। के हो गया? इब के बात होगी? बेचैनी सी हो रही है, न्यू हो रहा है जणू कुछ गलत होण आला है। बार बार मंजू खातर बुरे बुरे ख्याल आण लग रहे हैं मन में। ए बावली बेटी, मंजू इतने दिन रहगी अर आज तन्नै छोड़ के गई है, जी कोन लाग रहा तेरा। अर इब बुरा होण का टेम कोन्या, इब तो अच्छा होण का टेम है। सुण, देख, उसकी सासू कती सूधी बण रही थी, मन्नै मन से देखे हैं, ठीक सै, हाथ पां जोड़न लाग रही थी। आए, और माफी क्यूकर मांगे अपने बालकां तै, हैं? बस उसकी पायां में पड़न की कसर रह रही थी ना, वा कती ना न्यू लागै था कि हाँ बाण, वा साची लेण आ रही है। अर तू डरै मन्ना, तेरे मन में न्यू हो रहा है कि आज घणे दिन बेबे धोरै रह कर चली गई ना, तो बस वो एकला सा महसूस कर रही है, तो और कोई दिक्कत कोनी पा। मैं शायद घणा सोचण लाग रही हूँ ना माँ। ना सोचै, दिमाग पे बोझ ना गेरै। अर घणा करै तो फिर फोन रहे म्हारे धोरै, फोन कर दे, बता, बूझ ले फोन करके। बात कर लो एक बार। हाँ, कर ले। फिर मन्नै और सा हो जाएगा। हो जाएगा, अर किम्मे ना हो, देखिए भगवान पर भरोसा तो राखे, इब कना कती सारी बात सही होंगी, तो मेरा बोल्या होड़ याद राखिए। तो ठीक सै, ले फिर यो मैं छोंक दूँ। ए, छोंक दिया, बणा भी दिया मन्नै तो। वो संजय रोटी खाण की कह था, हाय चटणी, हाय टमाटर प्याज छोंक दे, मन्नै फिर आज यो ही छोंक दिया। अच्छा। जा तू कर ले फोन पे बात। हाँ, करूँ मैं। हाँ, अर फोन पे बात करके एक बार रोटी खा लिए बेटे। मंजू बेटा। हाँ माँ। ले बेटा, दूध पी ले। माँ, मैं ले नहीं आती, क्यों दुखी हुई तू? कोई बात ना बेटी, जो मन्नै गलती करी है ना, उसका मन्नै पूरा पछतावा है। मन्नै अपने सासू वाले कोई भी कानून कायदे नहीं निभाए। अर इब अपनी बेटी नै कती बेटी तै भी फालतू बढ़कर राखूंगी। कोई बात ना माँ, क्यों शर्मिंदा करै बार बार उन बातां नै लेकर नै? ना बेटी। हो ली जा ली। मेरे मन में तो आवै है अक मन्नै तेरे गेल अच्छा व्यवहार नहीं करया, गलत करया। ठीक सै माँ। पी ले। बैठ जा ना तू मेरे धोरै। बेटी, मैं एक बार वो दूध जमाणा है मन्नै, वो फिर ज्यादा ठंडा हो जाएगा। पी ले बेटा। ठीक सै माँ। रीना। हेलो, हेलो, बोलण लाग रही। हेलो, आवाज ना आती बेबे, रुक जा, ऊपर जाके करूँ, रुक, नेटवर्क कोनी के रहा। हेलो। मंजू। हाँ, रीना। हेलो। ओहो, लाग्गै माँ नै तो धार काढ ली अर दूध मेरे ती धरया है। के कर रहा स्याणी? ये बेल खोलूं, क्यूकर रुळ जा रही के। मेरा तो आज वो बेचैनी हो रही है, उल्टी पड़न हो रही है। बेचैनी क्यां ती हो रही है? बेरा नहीं मन्नै तो बस वो। ठीक तो सै, के बात सै, किमे उल्टा सीधा तो नहीं खा लिया तमने? उल्टा सीधा तो के खाऊं था स्याणी, वो दूध पिया था। मस्त पिया था, दूध में तो किमे कीड़ा कांडा नहीं पड़ रहा था। कुछ ना था। ना बेबे, दूध में तो किमे ना पड़ रहा था, वो माँ ने दिया था मेरे ताई। और फिर मेरे बेबे का फोन आ गया, मैं तो बात करन ती चली गई। किते ताऊ ने माँ, तेरा दूध पी गया यो। ठीक था, माँ। सोचा था ना, क्या हो गया? तेरा दूध पी लिया उसने। माँ है, माँ। के बात होगी? माँ, इसने वो दूध पी लिया जो तने मंजू ते ही दिया था, माँ। के कह रही है सजन? नू का नू था माँ, दूध ना पड़ रहा था। अरे इसे नू का नू क्यूकर था? वो मैं जहर मिला रखा था मन्ने। जहर कित तै आ गया उसमें दूध में? फिर के मिलाया था? थप्पड़ पड़ने के बाद इन्हें अस्पताल में ले जा। जहर मिलाया था। क्यों मिलाया था फिर जहर तने? हॉस्पिटल में ले चल इसने। भाई। चल मंजू, देख लिया न तने, नाटू था तने मैं। मैं भी न्यू सोचूं, कुत्ता की पूंछ इतनी तौली सीधी क्यूकर होगी, पर मन्ने के बेरा था इतना बड़ा षड्यंत्र रचेंगे। माँ दिख गई थी मन्ने, कि बचपन में तो कदे माँ देखी कोनी। अरे। माँ आला प्यार मिल जाएगा। किसने माँ कहण लाग रही सै तू? माँ सै के या? माँ इसी होया करे के? हत्यारण सै। अरे या भाभी देख ले, किसे ने सही कहे, जो जिसी करे ना उसी भरया करे। ना हरीश, इसमें माँ की कोई गलती कोन्या, सारी गलती मेरी है। तेरी गलती है, जिबे तो मरदा मरदा बच गया यो। हाँ, मरदा मरदा बच गया। ये मेरी गलती की सजा मन्ने मिली है। हाथ जोड़ के माफी मांगू हूँ, बस आखिरी बार माफ कर दो मन्ने। आज के बाद कदे शिकायत का मौका नहीं मिलेगा। थारी किस माफी पे विश्वास करां हम? जो उड़े तै माफी मांग के लेके आए थे घर ने, उस पर करां, इस पर करां, उससे पहले हम जो हाथ जोड़े थे उस पर करां, किस माफी पे विश्वास करां? माफी का लायक कोन थाम, सजा का लायक हो। हाँ। और सजा थामने देगा। माँ, याद राखिए बोलियो, भगवान सब देखण लाग रहा है। कोई बात कोनी, तू जो सजा देना चाहोगा ना, सजा भी मंजूर सै। बस इस घर तै ना जाइए अब तू। हरीश बेटा। बावली, घर सै के यो? घर कोन्या, राजनीति का अखाड़ा हो रहा है यो। घर नहीं कह सकता मैं इसने, इस घर में मैं रह भी नहीं सकता। हरीश बेटा, किसे ने सही कही है, अब जो दूसरा का गल काटे ना, अपना कटवा ले। मन्ने बिरानी जानी मारनी थी। देख, आज उसने मेरे बेटे की जान ले ली। माँ। घर छोड़ के जान तै पहले मेरी घेटी में गूठा दे दिए, मैं जीना ही नहीं चाहती बेटा। क्यों नए ढोंग करे है माँ? तन तो एक्टर होना था, बम्बई चली जा फिल्मा में, पैसे मिलेंगे ढोंग करण के, एक्टिंग करण के उड़े। और तो तू मन्ने झूठ बोल के ने आंसू दिखा के आड़े ले आई। अरे फिर मारण खातर रखे। इब हम जिंदे बच गए, तेरा या भी सुहान कोनी के? इस खप्पर पर के बिगाड़ रखा है? के बिगाड़ा हमने? के इसने तेरा खोट कर दिया? क्यों म्हारे गले पड़ रही है माँ? इसका हो रही थी, अक सारी जमीन और सारा घर मैं अपने कब्जा में कर ल्यूं। कोई बात कोनी, इब सुख तै बसियो सारे, जमीन तै साध लियो। भाई। अरे क्या कहा भाई? तेरे तो अच्छा को दुश्मन होने है, उसने भी खेले हुए। सुसरा छाती पे वार करे रे। अरे कायर, तन तो पीठ पे वार करवाया है अपनी लुगाई के गले मिलके ने। हाथ जोड़ के माफी मांगू भाई, इसकी बहका में आ गया था, आगे इसी कोई भी नौबत नहीं आवे। 4 साल का बालक कोन तू जो इसकी बहका में आ गया। अर इसने तो मैं कदे ते जानू, बहुत रंग बदलू औरत है या। हर रोज एक नया चेहरा पाओ इसका, रंग बदलती आनी देर कोन लगांदी। सारी जमीन जायदाद मैं तेरे नाम करवा दूंगा। अरे घर छोड़ के ना जाओ। क्यों करवा देगा तू? तेरा बेईमाना की है, तने कमाई है, परमात्मा ने म्हारे ती जान बख्श दी। नू मान ले तने हम मार दिया, हम तेरे ना के मर गए, तू ये रही है भी इस जमीन में। चाल मंजू। मंजू, मैं तेरे पाँव पकड़ूं, तू मना ले। कोनी रहना इस घर में। भाई, माँ रोक ले भाई ने। किस मुंह ते रोक ले? ठीक है गए हैं, गलती तो इसमें म्हारी है माँ। गलती तो मेरी है बूढ़ी रांड की, मैं थारी बहकाई में आ गई। जाम तो मन्ने वो भी राख्या था। माँ, मन्ने ना बेरा था कि या दिक्कत हो जाए, नू अर नू हो जाएगी। देख, मन्ने उसका कितना बुरा चाहा, आज उसकी बदौलत मैं जिंदा हूँ। जे वो ना ले जाओ मन्ने तो मैं मरे ना जाऊँ। जे उस दूध ने मैं पी लेती, मन्ने के बेरा था।